अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी तो तव्हां ॾिसी रहिया आहियो इख़लाक़ वॉइस टीवी चैनल। फ्रेंड, असांजे चैनल में तव्हांखे दिलि जी गहराइनि सां अस्सलाम वालेकुम। फ्रेंड, अॼु जो मौज़ू आहे वताए फ़क़ीर जो फ़नी प्रोग्राम तव्हांखे ॿुधाईंदासीं। मुस्लमान सॾाइणु सवलो आहे ऐं थियणु ॾुखियो आहे। हिकु लंगा वताए फ़क़ीर जे सौट फ़क़ीर खे चयो, वताया तो जहिड़ी भली ऐं दरवेश सख़्त इंसान जो मुसलमानी अख़्तियार कई आहे, उन में का त चङाई हूंदी, सो मुंहिंजी बि उहा सलाह अची बीठी आहे त तुंहिंजे हथ ते मुसलमानी अख़्तियार कयां। वताए चयसि, मतां भुलियो आहीं, मुसलमान सॾाइणु सवलो कमु आहे, असुल मुसलमानी अख़्तियार करणु औखो। फ़िलहाल पंहिंजे हाल ते हल, बाक़ी मौत खां अॻु मूंखे कन में कलमो पढ़ी ॿुधाइजां, ऐं मुसलमान थी बि मरंदे त हिन झंझट खां जान छुटी पवंदई।